सुरों के संग। तब भैया फोन लगावे से पहले चला तो के एक और गीत सुनाई दे। सुना दो। तो चलो अब पप्पा तो के ले आए चली बलिया ओरी, जय जहाँ हो। से आयल बाड़न दिवाकर शर्मा जी। तो आई शर्मा जी, जय हो बागी बलिया की, आ जाओ भैया आ जाओ। देखा बलिया के हमके लिट्टी चोखा बहुत अच्छा लगल। तो तू ले आयल हुआ कि नहीं? हाँ ले आइल बने। हाँ इतना तू लेकिन खा गए नहीं हाँ। अच्छा कुल खा गई नी? भूख लग रहा सुबह से खैले ना रहे। हल्ला तो हम लोग का खा पाए? अब चली किन के खिया दे। चलो हम लोग चलो बढ़िया। बढ़िया। बिल्कुल बिल्कुल। तो सुनाई आज का सुनाऊबा? एक पूर्वी हम सुनाए। हाँ तो फूफा चलो सुनल जाए। मिसाइल फूफा कोनो इज्जत है? राउर इज्जत बा तबे तो ये लागी। गाओ। बहुत बहुत धन्यवाद। पिया मोरा गईले रामा पूर्वी बन जिया है राम पूर्वी बन जिया से देके गईले ना से देके गईले ना एगो सुघर रे खेलवना से देके गईले ना एगो सुघर रे खेलवना से देके गईले ना पिया मोरा गईले रामा पूर्वी बन जिया है राम पूर्वी बन जिया से देके गईले ना एगो सुघर रे खेलवना से देके गईले ना एगो सुघर रे खेलवना से देके गईले ना। ₹15 वाली सोप